उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी ला ये उतलंघा के जय जोहार। सबले पहले जम्मो दर्शक ला होली तिहार के खुमारी म माते जम्मो दर्शक मन ला बधाई देवत हन। फेर देखबो आज के वो जम्मो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो ला। आज मुख्यमंत्री भूपेश बघेल हा अपन घर परिवार के संग होली तिहार मनाइन, संग म फाग गीत घलो गाइन। प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो आज भिलाई म होली तिहार मनाइन। ए बेरा म अपन परिचित मन संग खूब रंग गुलाल खेलिन। सबके लिए खुशियाँ लेके आती है और सभी लोग एक दूसरे से मिलकर खुशियाँ बांटते हैं, गुलाल लगाते हैं, रंग डालते हैं, मिठाइयाँ खाते भी हैं, खिलाते भी हैं। तो ये खुशियों का पर्व है। सबको बधाई, शुभकामनाएं। मुख्यमंत्री ह फाग गीत घलो गाइन। अउ होली के समय करे जाने वाला डंडा नृत्य म घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश भर म रंग गुलाल के तिहार होली म हर्षोल्लास के संग मनाए गिस। हर गली मोहल्ला म नंगारा के थाप म रंग गुलाल के साथ नाचत गावत दिन भर शाम तक चलत हे होली के तिहार। रंग गुलाल के तिहार होली आज पूरा प्रदेश भर म खुशी अउ उल्लास के संग मनाए जावत हे। ए बेरा म लोगन मन अपन परिवार वाला, परिचित अउ दोस्त यार मन ला रंग गुलाल लगा के बधाई अउ शुभकामना देवत हें। मैं आप सबको होली की शुभकामनाएं देना चाहूंगी। सबको हैप्पी होली। और यहाँ पर जिस तरीके से आयोजन हो रहा है इस बार हम शिव मंदिर बागीचा फैमिली का, बहुत ज़्यादा खुश हैं हम लोग और एक दूसरे से परिचय भी बढ़ रहे हैं। होली के रंगों के साथ साथ हमारे रिश्तों का रंग भी बहुत खिल रहा है। हैप्पी होली। ये जो होली का आयोजन होता है वो जो दिलों को जोड़ने का आयोजन होता है और इस प्रकार के आयोजन के लिए हमारे पार्षद चाचा और चाची जी मृत्युंजय दुबे जी का बहुत बहुत आभार है कि उन्होंने इस गार्डन को इतना अनुकूल बनाया कि हम सब यहाँ पे इकट्ठा होकर होली मना रहे हैं। और सब त्योहार तो अपने घर में लोग मनाते हैं चार लोगों के साथ, लेकिन पूरे मोहल्ले के साथ होली मनाने का मजा ही कुछ और है। हैप्पी होली। उतलंघा चैनल से विनोद शर्मा, मैं उतलंघा। आज हमन आए हन होली मिलन समारोह में सुंदर नगर के गार्डन में। आओ आओ, होली के सब कोई सरोवर में डूबे हुए हे। आओ जानथन एखर मन के का विचार हे, कैसे संदेश देथे, होली एमन कैसे मनाथे। त आप मन ये होली के माध्यम से का संदेश देना चाहत हो? हम होली के माध्यम से संदेश देथन कि ये समाज में सब एक समान है, कोनो वर्ग भेद नहीं है, बड़े छोटे एक समान है। तो रंगों के से सब दिल के भेद ला दूर कर देथे। और मैं इस अवसर में कहत हौं कि हम पूरा छत्तीसगढ़वासी, देशवासी जम के होली मनाओ और जम के एंजॉय करो। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दंतेवाड़ा म फागुन मड़ई धूमधाम ले चलत हे। एमा काली जम्मो ग्राम देवता के पूजा अर्चना के संग होलिका दहन करे गिस। आज टेसू के फूल के रंग ल लेके देवी देवता ला होली के तिलक लगाए गिस। दंतेवाड़ा में विश्व प्रसिद्ध फागुन मेला चलत हे। मेला के नौवां दिन म दंतेश्वरी माता के पूजा करे गिस। फागुन मेला के नौवां दिन म मध्य रात्रि के बेरा म होलिका दहन के रस्म निभाए गिस। दूसर दिन बिहिनिया म दंतेश्वरी के विधि विधान ले पूजा करे गिस। एमा लंकवार, माझी, चालक अउ सेवादार मन घलो बाबा भैरव के श्रृंगार करिन। ओखर बाद ढोल नगाड़ा के थाप के बीच म भैरव बाबा के संगे संग 900 देवी देवता मन के पूजा करे गिस। मां दंतेश्वरी के मंदिर प्रांगण म सब देवी देवता ल सजा के पलाश के फूल ले रंग बना के ओमन ल तिलक करे गिस अउ इही तिलक ले फिर बाद में होली खेले के परंपरा आज तक के चले आथे। मंदिर के पुजारी जिया महाराज ह बताइन कि रियासत कालीन के समय म महाराजा भोपाल देव के समय अइसन होली मनाए के परंपरा शुरू करे गे रिहिस हे। पहिली दिन मां के कलश स्थापना करे जाथे, तहां ले ताड़ के पत्र के पूजा करके होलिका दहन करे जाथे अउ आज के दिन म रंग खेले जाथे। ये परंपरा आज तक के चलत आथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राजधानी रायपुर म होली के पहिली सुरक्षा के कड़े इंतजाम करे गे रिहिसे। 60 ले ज्यादा चौक चौराहा म बैरिकेड लगा के लगातार निगरानी करे जात रिहिस। रायपुर म होली तिहार ल ठीक ढंग ले, शांतिपूर्वक ढंग ले मनाए बर पुलिस डहार ले सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे हे। हुड़दंग मन ल रोके बर पुलिस के चारों डहार ले नाकाबंदी करे गे हे। शहर के भीतर म 60 से ज्यादा चौक चौराहा म बैरिकेड लगा के पुलिस मन लगातार निगरानी करत हें। एखरे सेती आज सुबह ले दोपहर अउ शाम तक के होली तिहार के दिन भर गुजरे के बाद घलो एक भी अप्रिय घटना नइ होइस हे। पुलिस अधीक्षक प्रशांत कुमार अग्रवाल के निर्देश के अनुसार रायपुर म नगर सेना के जवान अउ पुलिस के सिपाही मन घलो लगातार ड्यूटी करत रहिन हे अउ एखर निगरानी के बीच में ड्रोन कैमरा अउ सीसीटीवी कैमरा के घलो मदद ले गिस हे। अतका चाक चौबंद व्यवस्था के सेती आज राजधानी रायपुर म होली उल्लास अउ खुशी के संग मनाए गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कवर्धा जिला म होली के सेती सुरक्षा के भारी इंतजाम करे गे रिहिस। एकर सेती जिला के जम्मो इलाका म होली के दिन खुशी अउ शांति के माहौल बने रिहिस। कवर्धा शहर म अउ कवर्धा जिला म होली के तिहार उल्लास अउ खुशी के संग मनाए जात हे। पूरा जिला म सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे हे। पुलिस अधीक्षक डॉक्टर लाल उमेद सिंह ह बताइन कि होली के 3-4 दिन पहिली ले पुलिस अधिकारी मन के टीम ल पांच भाग म तैनात करे गे रिहिस हे। 112 डायल के व्यवस्था ल अइसे करे गे रिहिस हे कि कहीं कोनो अप्रिय घटना होही तो तुरंत सूचना मिले के बाद कार्रवाई करे जाए। पुलिस अधीक्षक यहू बताइन कि जहां कहीं भी कोनो अप्रिय घटना होथे तो पुलिस के जवान मन 5 से 10 मिनट म पहुंच के घटना के बाद जांच शुरू कर देथें। एकरे संगे संग असामाजिक तत्व मन ल रोके बर घलो पुलिस पहिली ले छापा मार के कार्रवाई करत रिहिस हे। पाछू एक महीना ले पुलिस सीमावर्ती इलाका म लगातार चौकसी करत हे अउ नाकाबंदी करके जतका भी आपराधिक घटना होए के अंदेशा रथे, ओला रोके बर पूरा इंतजाम करे गे हे। इही पाय के आज होली के दिन म पूरा कबीरधाम जिला म एक भी अप्रिय घटना होए के सूचना नहीं मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा पुलिस ह दू झन आरोपी ला गिरफ्तार करके ओमन तीर ले 2 लाख रुपया के अवैध शराब जब्त करिन। बेमेतरा जिला म होली के दिन म सुरक्षा के कड़े इंतजाम करे गे हे। उहें, असामाजिक तत्व अउ आपराधिक घटना ल रोके बर घलो सीमावर्ती इलाका म नाकेबंदी कड़ा करे गे हे। इही बीच म मुखबिर ले सूचना मिले के बाद पुलिस ह आज कार्रवाई करके करीब 2 लाख रुपया कीमत के अवैध शराब जब्त करे हे। ये मामला म अनूपपुर अउ मनेन्द्रगढ़ के रहइया दू झन आरोपी मन ल गिरफ्तार करे गे हे। उनकर गाड़ी ल घलो पुलिस जब्त कर ले हे। ये दोनों आरोपी मन ल काली अदालत म पेश करे जाही अउ ओखर बाद आगे के कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक ये उतलंघा ला दो विदा। जय जोहार। उतलंघा न्यूज the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।